आशीष यादव के फैन हो जाएंगे तैयार। काहे कि आशीष यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होके जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा नाचे खटाल बा। अरे नाचे खटाल बा वाला गाना कब तक रहता कौन चैनल से आता कौ तरीके गाना रिलीज कर जाता, गाना में काम के कइले बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के वाला वीडियो में। तो थोड़ा वाला वीडियो को पूरा लेके लास्ट तो देख लेंगे। बाकी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो पहले तो लोग सबसे पहले बता दी कि नाचे खटाल पर वाला गाना के लिखले के बाद गाना के लिखले बड़न गोरेलाल यादव। अरे गोरेलाल यादव गाना लिखले बड़न और आशीष यादव गोरेलाल बहुत सारा ऐसा हिट गाना दिले बड़न जो मार्केट में बहुत ही बवाल कमाल धमाल मचैले बा। और ये भी गाना गोरेलाल यादव लिखले बड़न। बाकी तो लोग वाला गाना म्यूजिक सुने के मिली प्रियांशु सिंह के। अरे मतलब प्रियांशु सिंह ये वाला गाना म्यूजिक दिले बड़न। बाकी वाला गाना बतावल जाता कि बहुत ही खतरनाक मस्त जबरदस्त होके बा। और ये वाला जौन गाना बताओ भोजपुरी सॉन्ग के बा। हम नाच खटाल पर वाला जौन गाना में नाचे खटाल पर वाला जौन गाना बताओ भोजपुरी सॉन्ग होके बा। और ये वाला गाना बहुत ही तगड़ा तरीका से बनावल गल बा। और ये वाला जौन गाना बा वो गइले बड़न आशीष यादव और खुशी कक्कर के आवाज में। तो वाला गाना सुने के मिली। बाकी गाना बहुत ही जबरदस्त बा। बाकी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलन भोजपुरी के हीरोइन यानी नीलम गिरी। अरे नीलम गिरी और आशीष यादव के साथ बहुत ही तगड़ा वीडियो भी शूट करल गल बा। और ये वाला जौन गाना बताओ ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आला बा। अरे ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आला बा। बाकी तो लोग बताते कि जौन गाना बताओ को तरीके रिलीज हुई। तो वाला गाना जौन बताओ 13 तारीख है। अरे यही 13 तारीख के 7:30 में और 6:30 में ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया। बाकी अभी पोस्टर पर तो कोनो डेट और टाइम नहीं के बताओ लोग, लेकिन हमारा जहाँ तक उम्मीद भाई गाना जौन बताओ 13 तारीख के रिलीज कर दिया ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे। तो वाला गाना के मिस मत कर ले। आशीष यादव के और खुशी कक्कर के बहुत ही तगड़ा मस्त बवाल गाना बा, बहुत ही जबरदस्त गाना बा। और ये वाला गाना जौन बताओ गोरेलाल यादव लिखल बनन और म्यूजिक डायरेक्टर बनन प्रियांशु सिंह। बाकी डायरेक्टर बड़न गोल्डी जायसवाल। और बोले बहुत ही तगड़ा मस्त बवाल गाना बा। तो वाला गाना के मिस मत कर लेंगे। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग भी आशीष यादव के फैन बढ़ लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर करे लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। तो ये वाला वीडियो में एगो कमेंट करके हमारा आशीष यादव के दिखा देंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।